मांगी चांगी भो जना रे कारी है। मत जई है बिना मांग के दुआ हो राम। सबके दो वरियाने को पीछा मांगी चांगी वो जन्म रे करी है। सबके दो वरिया रे बेटा मांग चंद भो जना रे करी है। मत जई है बिना मांगे दुआ रन हो राम। किया रे बेटा मत जइया हो बीरमा दुआ रन ये ना। बिना मामा हिंदिया रे बेटा। अरे बीरमा विनिया रे बेटा। अरे प्रेम के रे चना चलनी रे होईता। अरे प्रेम के रे चना डालनी रे होई तो। किया रे बेटा अतमाता ताहू नहीं है रे बेटा बीरा मार दुआ रन होरा। किया रे डोलरा मत जइया रे बीरमा दुआ रन रे ना। अतमाता ताहू नहीं है रे बेटा बीरा मार दुआ रन होरा। माता जय बेटा रे बीरमा दुआ रन रे ना। भीख दियो जाओ भीख है दियो जोगिया है रगिया दिया। बिकतियो बिकइए दियो घर के मैला किनिया ये मातारा। भीख दिया भीख है दिया। जोगिया है रगिया दिया। हाथ जोगी क्या है देते हैं मैया दोसरों है दुआ रन ओरा। अत जोगी यह जते हिम्मत जो दोसरो दुआ रने हे ना। हाथ जोगी क्या है देते हैं मैया दोसरों है दुआ। आलाप सुरेंद्र गुरु गोरखनाथ की जय हो जय हो। चलो। अब हम यार के बबलू जी। द्वार पर आवाज लगलिए, रंग महल में कोई जरूर हेतै माय बहन सब, तो जरूर हमरा भिक्षा मिलते। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। आय लागैये कोई हमरा दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये। एक सवेरे से श्री राम के नारा लगाबैये, से ने तऽ आवाज लगाबै छै सोलखी नौरी के कि गे नौरी भिक्षा ला के जोगी जी के दया बहु। आगे कहाँ गेले किया न भाईले, सौलखी गे ना ओरिया दुलरिया। अइह दुलरी गे माता गे नाद नजदीक। कहाँ गेला किया के भेलौ, सौलखी के अरिया में तोरो अइह बेटी माता के नजदी बने भोला। आगे बार देवी लागै छ सौलखी, लागत गेना हलिया में लागै छौ। दियई है गे हमारो गेना नजदी कनये। अगे तो एते काल से चिकरड़ी हो कतै रही? की कह रही? आइ लागैया को अपना दरवाजा पर साधु महात्मा अयलो हुए। तू केना जानली? सुनही ने, अपना दरवाजा पर केना सरंगी सितार बजाबैये। कहाँ? सुनही ने, आवाज कनी ध्यान से सुनही। लागै छो जोगी बाबा आलो ये। बेटी जल्दी से दोनों बहन जो घर से भिक्षा ला के जोगी जी के दया भोग और देख ले हो कि जोगी छै केहन। ठीक छै, जाइ छियौ। जल्दी जो। घर वैसे आग्रह है कि पतरी में थोड़ा चावल भेजने का कृपा करबै। जल्दी से न जो। आ हे जनरिया, नौरिया चल नौरी अपन दुआर सैया दे। नोरिया चल रैया दुआ दुआ सचयो। हे गे मैयो। की के बेटी? तू हमर माय छी। तू ही त कहली मैयो। मैयो एक पग धपा धपिया धपा दो पर जो धपिया दे। मैयो एक दाता दाता मैं दोस्तार लइके। एक मैयो मैयो जुगला मैयो अपन दुआरिया जुगला दे। मैयो घूम गेलिए आजू दुआर एलिए गे। एक मैयो। नजरिया जोगी के ऊपर में पड़ल गए। बाबा प्रणाम बाबा। खूब खुश रह दैया सब। बाबा। हाँ हाँ। ई की छै महात्मा बाबा? हे दैया, है ने सुनो, एक तो तोरा दरवाजा पर एलियो, कभी जोगी बरागी नहीं देखल है की? नहीं। है ने सुनो ने, हम समझाबै छ त खड़ा रहब तब ने, हमरे पीछे पीछे चलबह। कहै छियै की? हाँ बाबा। कभी मुनि महात्मा देखल तू अपना गाम में? एहि गाम में नहीं एलैये। कहिए नहीं लाया? नहि। अच्छा, नहीं एलै तऽ हमर भाग भविष्य बढ़िया छै, अहाँके गाम चलि एलियै। महात्मा बाबा, हाथो देखै छियै? आहा, ने सुनू ने, पहिले हमर गप सुन लियौ ने, सब कुछ हम अहाँके कहि रहल छी। पहिले हमर देख दियौ ने। हाँ हाँ, हाथ हम देखै छियै, लेकिन अभी नहि देखब, हम बहुत जल्दी में छी। अहाँ हमर नहि बाबा, देख दियौ हमरो टा। आय रे बा, हे हे, तऽ लटकबी तब हम हाथ देख देबै दैया। बैठो ने। बस बा। तऽ बैठो। अच्छा, ठीके छै दैया, हम हाथ अहाँ सबके देख दै छी। ये छोटकी। देखो। हाँ हाँ, है ने सुनी, तोरा आर का हाथ देखबै लए चाहै छी तऽ हाथ देखे के हम जे छै जोगी फकीर छै, हाथ की तोहर भविष्य देख लेबो, आबै वाला पीढ़ी तब। देखो। अरे बा। पहिले हमर देखो। अरे मास्टर साहब, झूठो से तू बैठ रहल है ने, हमरा फंसा दल है। आय, हमे हाथ एके आदमी के देख सकै छियै एक बेर में। हेगे हेगे हेगे, ई दुनू टा लड़ाई किया करै छी? हाथ देखबै लगे? हमे हाथ, अरे अलग हटो, अलग हटो तऽ। छठियारो में ऐ। ए हो, छठियारो में दुनू टा लेहा लेहा कानै रे, तें ई झगड़ा करै छै। बड़किए के बड़किए के पहिले देख दहो। अच्छा, अरे है ना, ये देखो, रुक दैया, हम जल्दी में तोहर जल्दी भाग भविष्य बढ़िया सोच समझ के कहबो। बाबा। हाँ हाँ। एकर भाग भविष्य लेल तऽ तनी बढ़िया से देखियो। अच्छा, है ना सुन ना, हाथ मोड़ लेना, हम नाम बता ना, हम तुरंत कह देबो। बाबा। नामे से बाबा तोरा पता चलि जाइ छौ? नामे से चलि जेतै। महात्मा बाबा, गुड़िया कुमारी। तोहर गुड़िया कुमारी नाम छियो? आगे और जन्मल ही तऽ कोनो my बाप नाम रखने है तो के गो नाम छौ? आब नाम नहि छै। अच्छा, ठीक छै दैया, तोहर लागै छौ आब हमरा हाथ से देखे पड़तो, पतरा तऽ अंदर में छै, की निकालबै? हे गे दैया, आहा, देखी, हाथ सीधा रखबी तब ने हम देखबौ। हैं? अरे बा, भाग तऽ तोहर एते बढ़िया छौ ने। चमकै छै बाबा भाग। चमकै छौ। हे गे, कते बड़ तोहार एलो, दही चूड़ा ठुस के गेलो ने गे। अरे बा, हंसै छै ई। ठीके कहला अगे बाबा। नहीं छोड़ा ना, हमरा दैया हाथो ने देखने छै। ए ओ, ठीके कहला बाबा हो, एकर भाग भविष्य देखो, सेटिंग वेटिंग छै कि नहि? एकर लगन एहन तगड़ा आबै छौ ने भैया। कोन? अबरी से अगहन पंचमी आबै छौ। 32 तारीख के? हाँ हाँ, एकर भाग में लिखल छ, देख लो, तो सुन ला, सब करे सुन ले, एकरा भाग में की लिखल छै बाबा, नहीं तऽ फेर ही हमरा से लड़ते। की लिखल छै? एकरा भाग में लिखल छै सुख सुनुच्चर तारा। हाँ? समझलिया? सुख सुनुच्चर तारा। आ मंगल के भिनसारा। हाँ? अगहन पंचमी के दिन भेल, अहाँ के वही दिना शादी है दैया। ओ हो हो। अरे बा लागले हाथ 1.5 महीना बचले आ श्री पंचमी बाप रे में। बा, ई त झटका मार देलके हो। ए गे दैया, हाय खातिर तोहर भाग भविष्य हाय, चल हम नहीं देखबो। ए हे, देख दा बाबा हे। अरे तोरी के, हे गे दैया। ए छोटकी के देख। एकदम बाप रे बाप, ई त बहुत बढ़िया एकरो भाग भविष्य छल, लेकिन भैया एकरा कहबो त ई हमरा तुरंत फेंक देता उठा के। ऐसा बढ़िया हम नहीं कहबो। ए बाबा, देख दा न की छै लिखल। अरे तोरी के, ई जे घर जेतो ने, ई सौस की करते, ओकरे सौस बन जेते। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। महात्मा बाबा। हाँ हाँ, हे दैया। भिक्षा लियो, दोसर दरवाजा के जाइए। हने सुनो ना, भिक्षा लेबै कोनो हड़बड़ छा? तब की बात छै मर? हमर कहना छै कि अहाँ सबसे भिक्षा लए के लिए य हाँ। आ घर में और कोई नहीं य? एक बड़की माँ, एक हम, एक ई छै। एगो बड़की माय छै, एगो छोटकी माय छै। अच्छा, हे दैया, अहाँ सब भिक्षा दे के योग नहीं भेलिए। योग में न समझै छियै? नहीं। की? महात्मा बाबा। आहा, हे भगवान, तोहर भगवान भला करे। एकर? हाँ हाँ। चल, तब तो बढ़िया बात कहला। एहि खातिर जे लड़की के बियाह शादी नहीं भेल रहे छै, उ भिक्षा दे के योग नहीं बनै छै दाइ सब। हे हो, हमरो हाथ आर ने देख देबह। महात्मा बाबा। हाँ हाँ। अबरी अटक गेलै या उ निकलते कि नहीं निकलते, भाग भविष्य केना भए गेलै? एकदम जरूर लिख देते, भगवान पर सुरता लगब। बाबा। भए जेतै ने? हाँ हाँ। बाबा। हाँ। से क्या हमरा हाथ से नहीं लिखैये महात्मा बाबा? आइ खातिर शादी बियाह गाम घर में गेलहर देखे ला गेल हो कि नहीं गेल हो? हाँ। आइ खातिर जे घर में माय बहन सबके घर में रहे छै ने, ते भिक्षा लए के से एलहो। हम मुनि महात्मा अहाँ के दुआर पर दुख लए के एलू यऽ। ऐ। हमर दुख किया अहाँ लै लए चाहै छियै? भिक्षा जाउ माता जी के भेज देबै कि दान कर दे तऽ स्वर्ग में बसतै, स्वर्ग में। अरे घोड़ा पर चढ़ के स्वर्ग में जेतै। महात्मा बाबा। हाँ हाँ। ठीक छै, बड़की माय के बोला दै छियै बाबा। ठीक छै दैया, अहाँ के दरवाजा पर हम बैसल एकरा छी। एकरा आर के हाथ से किया लेबह? एहि खातिर नहि लेलियै से के बियाह शादी नहि भेल छै, बाल बच्चा छै। तोरा देखैये में फेर छै, एकरो बाल बच्चा छै। आइ रे तोरी के। अच्छा, ठीक छै दैया, बड़की माय के बोलबो। ठीक छै, बैठू बाबा। आगे बड़की माँ, जल्दी से यही है अपनो दुआरिया, अबे करी है गे बड़की माँ। अगे बड़की गे माँ। जल्दी से आइए, हमरो नजदीक अइबे करिया गे बड़की गे माँ। आगे बड़की माँ, बड़ा देरी लगैया अपन महल में, लगबे करेंगे बड़की माँ। अगे बड़की गे माँ। पत्नी न सुतबे राधा के भवन में, जाना दिशा गे बड़की गे माँ, अब गे। बड़की गे माँ, बड़ा देरी लगल रंग गे महल में, लगबे कलबे। ए। क्या भिक्षा घुरे ठीक है? की कहियौ? की भेलै गे? की कहबौ? हाँ, बोल ने। जोगी के जोगी डोर से भिक्षा नहीं लेलकै। क्या, की कहलकै जोगी जी के? एना के पकड़ लेलकै। आइ नहीं कहलकै? धामे पचारो बगल घुमा देलको। आगे क्या न जोगी के भिक्षा देलही? की भेलै? दरियो नहीं ललको। ई कहै छौ जोगी के खूब झोल झमार करली तू। नहीं बड़की माँ। हाँ गे, तू झोल झमार करने है भी, तब नहीं जोगी जी डर से भिक्षा नहीं लेलकै। नहीं बड़की माँ। आगे तू जतऽ जाइ छी, काम क्या के केना आबै छी? आगे आगे तोरा जे कहलियौ जे जो जोगी के भिक्षा दाबै, तो नौटंकी किया करे लागली रे उठिना? आगे